योगिनी अनंत कुसुमे अनंत मेखले अनंत वदने अनंत वदनाकुले अनंत लेखे अनंत वेदिने अनंताकुशे अनंत मालिनी सर्व संक्षोभन चक्र स्वामिने दुग्धकर योगिनी सर्व संक्षोभिनी सर्व विद्राविणी सर्व आकर्षणे सर्व आह्लादिनी सर्व सम्मोहिनी सर्व स्तंभिनी सर्व जुर्भिनी सर्व वशंकरी सर्व रंजनी सर्वोन्मादिनी सर्वार्थसाधिके सर्व संपत्तिपूरिणी सर्व मंत्रमयी सर्व संदक्षेकरी सर्व सौभाग्यदायक चक्र स्वामिनी संप्रदाय योगिनी सर्व सिद्धिप्रदे सर्व संपत्प्रदे सर्व प्रियंकरी सर्व मंगलकारिणी सर्व कामप्रदे सर्व दुःख विमोचनी सर्व वृक्षप्रशमनी सर्व विघ्न निवारिणी सर्वांग सुंदरी सर्व सौभाग्यदायिनी सर्वार्थसाधक चक्र स्वामिनी कुलोत्तीर्ण योगिनी सर्वशक्ति सर्वैश्वर्य प्रदायिनी सर्वज्ञानमयी सर्वव्याधि विनाशिनी सर्वाधार स्वरूपे सर्वपापहरे सर्वानंदमयी सर्वरक्षा स्वरूपिणी सर्वेक्षुभप्रदे सर्वरक्षाकर चक्र स्वामिनी योगिनी कामेश्वरी मोदिनी विमले अरुणे जयिनी सर्वेश्वरी गौरी सर्वलोकहर चक्र स्वामिनी रहस्य योगिनी वाहिनी चाकिनी माशिनी अंकुशिनी महाकामेश्वरी महावज्रेश्वरी महाभगवालिनी सर्वसिद्धिप्रद चक्र स्वामिनी अतिरहस्य योगिनी श्री श्री महामंडालिके सर्वानंदमय चक्र स्वामिनी